एक्सटेंशन जे 11 मनसूबनि लाइ 44 करोड़ 31 रुपया रखण जी तजवीज़ ॾिनी वई। बोर्ड खां पोइ पायलट प्रोजेक्ट शुरू करण जो बि फ़ैसिलो कयो वियो आहे। ज़राअत खाते पारां नए माली साल 2023-24 में 25 करोड़ रुपयनि जी लागत वारे फार्म वाटर ड्रेनेज जे हवाले सां पायलट प्रोजेक्ट वारी रिथाबंदी जी सिफ़ारिश बि कई वई आहे। इन मंसूबे तहत ज़मीननि मां बरसाती पाणी निकाल करण जो मैकेनिज़म जोड़ियो वेंदो। ईंदड़ माली साल 2023-24 में सिंध जे आबादगारनि खे सोलर ऐं ट्यूबवेल्स ते सब्सिडी ॾियण लाइ 40 करोड़ रुपयनि जी लागत वारी नई स्कीम रखण जी सिफ़ारिश कई वई आहे। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे कराची मां KTN न्यूज़ जो रिपोर्टर सगीर चांडियो। जी सगीर चांडियो। जी बिल्कुल, सिंध जे ज़रायत खाते पारां नए माली साल 2023-24 में 7 अरब रुपया तरक्याती बजट रखण जो फ़ैसिलो साम्हूं आयो आहे। इन सिलसिले में कराची में पेट्रोल पंप जा गेजेस दुकाननि में पयल वटन समेत ॿियनि शयुनि जी मापतोड़ जी इंस्पेक्शन जे लाइ मोबाइल टेस्टिंग यूनिट क़ाइमु करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। एग्रीकल्चर एक्सटेंशन जे 11 मनसूबनि लाइ 44 करोड़ 31 लख रुपया रखण जी तजवीज़ ॾिनी वई आहे, जिनमें 24 करोड़ रुपयनि जी लागत वारियूं 4 नयूं रिथाऊं बि जेका आहे रखण जी सिफ़ारिश शामिल आहे। उनखां अलावा बरसाती बोर्ड खां पोइ पायलट प्रोजेक्ट बि शुरू करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। ज़रायत खाते पारां नए माली साल जी बजट में 25 करोड़ रुपयनि जी लागत वारे ऑन फार्म वाटर ड्रेनेज जे हवाले सां पायलट प्रोजेक्ट वारी रिथा जेका आहे उहा रखण जी सिफ़ारिश कई वई आहे। इन मनसूबे तहत ज़मीननि मां बरसाती पाणी निकाल करण जो मैकेनिज़म जोड़ियो वेंदो। ईंदड़ माली साल में सिंध जे आबादगारनि खे सोलर ऐं ट्यूबवेल्स ते सब्सिडी ॾियण लाइ 40 करोड़ रुपयनि जी लागत वारी नई स्कीम रखण जी बि जेका उहा सिफ़ारिश शामिल आहे। बरसातनि में खडी जे फसल खे नुक़सान खां बचाइण ऐं बहाली वारी 40 करोड़ रुपयनि जी रिथा रखण जी बि जेका उहा सिफ़ारिश शामिल आहे। उनखां अलावा सिंध जे ॿिनि ज़िलनि में सब्जी मंडी ऐं फ्रूट मंडी जे क़याम वारियूं रिथाऊं बि जेके आहिनि उहे शामिल करण जी सिफ़ारिश शामिल आहे। जी ठीकु आहे। सगीर चांडियो, तफ़सील ॿुधाइण लाइ वॾी महिरबानी।